समुंदर मानूं हूँ। ओहो। और जिसमें हो गहराई। ये कहने लगे कि अगर तू ये राज महारानी आज से पहले खोल देती तो मैं वो नहीं होने देता जो हो गया। क्या कहते हैं, सुनिए दूसरी कली में क्या बताया। अरे पहले खुल जा भेद अगर ये जाल रचाने ना देता, जो 13 साल बनों में काटे, कष्ट उठाने ना देता। अपने घर की लाज बहू दरबार में जाने ना देता। चाहे इंदर करता, चाहे इंदर करता जोर चीर के हाथ लगाने ना देता, हाथ लगाने ना देता। इतनी कह के करण बलि की, इतनी कह के करण बलि की, भर के छाती आई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री हो, करण तुम्हारा भाई। ये कहने लगे, करण बलि, अगर इस बात का मुझे पहले पता चल जाता तो दुर्योधन और दुशासन की तो क्या औकात, अगर देवताओं का राजा इंद्र भी आके द्रौपदी को चीर के हाथ भी लगाता तो मैं लगाने नहीं देता। लेकिन महारानी, तूने आज तक जो किया वो अच्छा नहीं किया, लेकिन अगर तूने अब इस भेद को खोल दिया तो क्या से क्या हो जाएगा। सुनिए तीसरी कली में क्या बताया। जो डोल के मंजिल तट आए, वो डुले डुलाए रह जांगे। हृदय अंदर घाव छुले, वो छुले छुलाए रह जांगे। बलवानों के बाण जंग में तुले तुलाए रह जांगे। तेरी बहू के केस जगत में खुले खुलाए रह जांगे, खुले खुलाए रह जांगे। तेरी भी क्या मेरी भी, हाँ, तेरी भी हाँ, मेरी भी हाँ, इसमें मान भलाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई री हो, कर्ण तुम्हारा भाई। अरे भेद बात का खुल जागा, हाँ, भेद बात का खुल जागा। तो नेम और धर्म उठ जांगे। एक बोल में पता नहीं किस किस के प्रण टूट जांगे। युद्ध से पहले भीम बली के तन से प्राण छूट जांगे। कुछ मरे कटारी मार और कुछ विष के घूंट घूंट जांगे, विष के घूंट घूंट जांगे। पूरा परण करण खातर री, पूरा परण करण खातर बैठे आस लगाई। धर्म विचार से मत कहिए करण तुम्हारा भाई री ओ, करण तुम्हारा भाई। दुनियादारी के झंझट ने, दुनियादारी के झंझट ने वो मान के झूठ बैठ जागा। इज्जत और आबरू की वो सह के लूट बैठ जागा। इन बातों का जिक्र राजबल भर के घूंट बैठ जागा। फिर पता नहीं कह लड्डन सिंह किस करवट उठ बैठ जागा, करवट उठ बैठ जागा। हाथ जोड़ के अरज करूँ री, हाथ जोड़ के अरज करूँ री। जो माने कुंती माई। धर्म विचार से मत कहिए करण तुम्हारा भाई री हो, करण तुम्हारा भाई। भाई वाह।